आप ला ये बोर्ड मेंशन मिलही यहाँ पे गांव कामराज करके। भैया, एक ठो डाउट हे बे, बहुत झन के मुँह सुनथों, भैया के शादी होए कि नहीं होए कहिके। जैसे कि मैं हा शुरू में वीडियो बनाना चालू करे रहेंव, ठीक है, त बहुत झन टोकैया रहय, बाहर में भी बहुत झन टोकैया रहय, का चुतिया टाइप से काम करत है, झिल्ली बिन अच्छा रही, ये वो, उकर मन बर कुछ बोलना चाहत हो आप? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर नाम है शिवम और अभी मैं पहुँचे हुए हावों पांडुका में, जैसे कि आप मन लोकेशन देख सकथो। और यहाँ तक के सफ़र मोर गांव से पड़िस हावे मोला 80 से 90 किलोमीटर। और मैं आज जवैया हूँ कामराज, हमर छत्तीसगढ़ के कॉमेडी स्टार, साथ में फिल्म स्टार भी हो चुके हैं अमलेश नागेश जी के घर। तो चलो मैं आप मन ला लेके चलहूँ ओकर गांव, ओकर घर दिखाहूँ। एक वीडियो बना चुके हावों जेमे मैं ओकर गांव दिखाहूँ, लेकिन भैया से मुलाकात नहीं हो पाए हे, तो मुलाकात अमलेश नागेश भैया से होही। तो चलो मैं आप मन ला लेके चलथों, आज की वीडियो शुरू करथन। आप मन ला बता देथों, मोर साथ अभी मौजूद है मोर छोटे भाई गुंजन साहू, जेकर साथ में मैं जावत हावों। और यहाँ से कामराज हेवे लगभग 60 किलोमीटर के करीब हावे। अरे पैरी नदी, जो कि बहुत सुंदर से व्यू है यहाँ के। और हम मन अभी आगे जावत हवन, कुछ दूर के फासला है हमर सफर में। लोकेशन कितना सुंदर है, आप मन कमेंट सेक्शन में कमेंट करके बताओ, बहुत प्यारा लगत हवे। लगभग गांव कामराज में पहुंच चुके हवन। आप ला ये बोर्ड मेंशन मिलही यहाँ पे गांव कामराज करके। अब हम मन यहाँ से आगे चलथन गांव में और पता करथन कि भैया के घर कहाँ पास। दूर आगे में हमन ला स्कूल मिलही। हमला भैया मन बताइस कि स्कूल के सामने में ही अमलेश नागेश भैया के घर हेवे। तो चलो हम मन आप मन ला दिखाथन। तो एक लाइक तो बनथे यार, जल्दी से लाइक कर दो और देखते रहो, पूरा वीडियो में बने रहो। हम आप ला गांव दिखाथन। ये अमलेश नागेश भैया के घर। ये हरे यहाँ के स्कूल और स्कूल के जस्ट सामने में ही भैया के घर है। और मैं आप ला घर दिखात हूँ एक बार अच्छे से। ये आप देख सकते हो भैया के घर। अब हम मन अंदर चलथन और पता करथन कि भैया कहाँ है। तो ये हरे भैया के घर। ये वाला मेडल मिले है, तो मेडल हरे। और ये है भैया के पेंटिंग और ये यूट्यूब प्ले बटन। अमलेश भैया के पिताजी बताइस कि भैया अभी कहीं शूटिंग में बाहर गए। लोकेशन में पहुंच चुके हवन, यहाँ से 8 किलोमीटर बस बचे हुए। पहुंच चुके हवन अमलेश नागेश भैया मन के शूटिंग लोकेशन। आप मन देख सकते हो, हमारे साथ अभी मौजूद हेवे छत्तीसगढ़ के जाने माने कलाकार भैया अमलेश नागेश जी, जो कि आज के डेट में फिल्म की दुनिया में भी आ चुके हवे। तो भैया, सब बने बने? सब बढ़िया हवे, ठगत हे। तो एक पास में अभी चलत हवे शूटिंग और जम्मो झन मन एकर सकलाए हवे, बहुत ही ज्यादा भीड़ लग चुकी हवे। और का शूटिंग चलत भैया? अभी संगवारी हो, ओमी भाटो का हमारे एक ठो यूट्यूब चैनल है, ओमी ऑफिस करके, तो ओकर शूट चलत है और ओमी भाटो बर। तो यहीं आए हैं ना, और भाई मन भी यहाँ घर में जा रहिस हे, फिर नहीं मिले तो फिर यहाँ आ गए हैं। तो फिर बहुत बहुत धन्यवाद और पुनः सब लोग ले जय जोहार। और भैया ला मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ कि अपन कीमती समय दिस, अपन साथ में मोला बिठाइस और बहुत अच्छा से मोला ट्रीट करिस। तो भैया ला बहुत बहुत धन्यवाद एकर लिए। और हम आपके लिए शुभकामना देथन कि आप और आगे अच्छा अच्छा वीडियो बनात रहो। बिल्कुल भैया, ये तो सब आप मन के आशीर्वाद और सपोर्ट के बिना कुछ नहीं होय। मैं वीडियो बनाता हूँ, आपे मन के बदौलत बनाता हूँ और आपे मन बर बनाता हूँ। तो जब तक आप मन नहीं देखो तो मैं वीडियो बनाना छोड़ दूँ, नहीं तो बिल्कुल हमेशा सपोर्ट बनाए रहो, हमेशा वीडियो देखत रहो। बिल्कुल। भैया, एक ठो डाउट हे बे, बहुत झन के मुँह सुनथों, भैया के शादी होए कि नहीं होए कहिके? हाँ, नहीं होए। बने बताओ ना। वो समझ के ना माना। ओके तो यार। भैया के शादी हो चुके हवे, बहुत झन पूछत रथे कि अमलेश नागेश भैया के शादी होए का नहीं होए, ऐसे करके। और नन्ना मुन्ना? हवे ना। के झन है? तीन चार झन तो है लइका। तीन चार झन? एक झन है हमार लइका हा, हाँ, हाँ। छोटे से हवे, 3 साल के है। हाँ, हाँ। और बहुत जल्दी फिर अब लानबो तुम्हें मन बर। ठीक, ठीक। तो अभी आप मन कुरैशी भैया के साथ शूट ले आए हवो, मजा आइस आप मन ला? बहुत ज़्यादा मजा आइस हे, बहुत ज़्यादा सीखे बर मिलिस हे। हमन एकदम छोटे स्तर में काम करथन और प्रोफेशनल काम करथे हमर छॉलीवुड के आदमी मन, तो ओकर बीच में काम करे के सौभाग्य मिलिस मोला, तो बहुत ज़्यादा अच्छा लगिस मोला। और आशा करथों कि आगामी समय में भी काम करे के अवसर मिले हमर बुद्धिजीवी मन के साथ में, तो फिर यही आशा उदास रही हमेशा। तो आप जैसे कि टाकीज मन में पहुँचे हो, माहौल कैसे रहिस, का लगिस आप ला वहाँ जाए के बाद? बहुत ज़्यादा गर्म रहिस हे माहौल तो, और बहुत ज़्यादा खुश रहे हों कि अतना दर्शक आथे और छत्तीसगढ़ के फिल्मी दुनिया ला हमर सपोर्ट करथे, हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा ला सपोर्ट करथे। खुश हो गए हों, काबर कि जब तक हमर बोली भाखा ला सपोर्ट नहीं करही तो हमर छत्तीसगढ़िया मन कहाँ से आगे बढ़ही? बिल्कुल। तो बिल्कुल फिल्म जब भी आथे, कोई भी फिल्म आए छत्तीसगढ़ी बोली भाखा के, तो बिल्कुल सपोर्ट करे करो सबला। और बस यही चाहते हैं और कुछ नहीं। और हमन अभी कहाँ मौजूद हन भैया? अभी हे संगवारी हो, हमन हावन मुढ़ी पानी में, और एला मलेवा अंचल बोलथे, हमर रसेला के पास में हावन, गरियाबंद से करीबन 40-45 किलोमीटर। हाँ, हाँ। हाँ, इसमें हावन। अब और कम कर दे, बस बात नहीं है। और आपके प्रॉपर गांव कौन से हरे, तेला बता दो। यहाँ से 12 किलोमीटर या फिर 13 किलोमीटर पड़ही मोर गांव कामराज छुरा करके। तो बिल्कुल स्वागत रही और इंतजार रही हमेशा। मोर गांव हवे छुरा, गरियाबंद जिला से छुरा ब्लॉक, वहाँ से 15 किलोमीटर अंदर मोर गांव हवे। तो बिल्कुल इंतजार करत रहूँ आप सब झन के। तो आप मन हा जैसे कि अभी शूटिंग करत हावो, तो एकर टाइटल वगैरह? टाइटल तो नहीं आना, छट्ठी कार्यक्रम नहीं होय एकर, बिल्कुल अभी कार्यक्रम चलत हे, बस छट्ठी होही तब आप मन ला पता चल जाही। वीडियो ही सीधा ओमी ऑफिस यूट्यूब चैनल में, तो बिल्कुल तो देख लो। लिंक डिस्क्रिप्शन में आप मन ला मिल जाही, वहाँ से बिल्कुल आप मन चेकआउट कर सकते हो। और संगवारी, मोरो प्रमोशन कर देथों थोड़ा सा। तो संगवारी हो, मोर भिंभोरा एपिसोड के 5 आने वाला है बहुत जल्दी मोर यूट्यूब चैनल सीजी के वाइन से, तो बिल्कुल देखे बर झन भुलाहू। और संगवारी हो, जैसे ही भिंभोरा 5 एपिसोड होए के बाद ना मोर जितना भी एपिसोड बने थे, सब्बो एपिसोड ला एक साथ मिला के फिर डालहूँ। तो भाई के चैनल के डिस्क्रिप्शन में दे दूँ भैया, प्लीज यार, दे दे, पैसा ले ले वाले, ठीक है? नहीं लागे भैया, अधिक नहीं लागे। बिल्कुल, तो डिस्क्रिप्शन में आप मन जाके चेकआउट कर सकते हो। और कुछ अब जो भी मजाक बढ़िया। मजाक। भैया बर ना मोर बहन और मोर भाई एक ठो कॉमेडी क्लिप हावे बेंदरा वाला। ये बता दो ना एक बार, बेंदरा वाला। ये दाई बेंदरा चाब दिस। तो ये जो वीडियो, मतलब ये आपके क्लिप हावे, ओला हमर बहन और हमर भाई बहुत, मतलब बोले रहिस कि बिल्कुल बोलो भैया ला करके। बिल्कुल, बिल्कुल। एकर वजह से मैं आप ला बोले हावों। और भैया के घर वाले और एकर गांव वाले और जितना भी मयारू दर्शक हावे मोर यूट्यूब चैनल या फिर कोई भी माध्यम से मोर वीडियो देखथे, वाला बहुत बहुत धन्यवाद। इसने हमेशा वीडियो देखत रहो, हमेशा अलवा जलवा वीडियो आत रही। और संगवारी हो, हमेशा आगे यही मोर प्रयत्न रही कि मैं हमेशा आप मन ला हंसा पाऊँ कुछ भी कोशिश करके। तो फिर बिल्कुल सपोर्ट और मया दुलार बनाए रहो। तो अभी आप मन से कुछ टीचर मिले बर आए रहिस हवे कुछ दिन पहली, टीचर मन ह, ओमन मोरे सबो के टीचर हरे। अच्छा। हाँ, स्टेटस वगैरह में वीडियो देखे हव आप मन के। हाँ, मिले रहे हों। अब ओमे पता नहीं चले पद प्रतिष्ठा है, काबर, मोला लगथे कि मिलथो तब मिलना चाहिए, और ओमे पता नहीं चले कि कौन है, शिक्षक हरे, का हरे, गुरुजी हरे। हाँ, तो बिल्कुल सबो सन से मिले हों। और अभी बता तब पता चलत हे कि गुरुजी हरे, तो बिल्कुल प्रणाम हावे सबो कोई ला। जो बोलना हे आप मन बोलो यार, मोर का है, मोर तो वीडियो में हमेशा आत रहत हूँ। भैया के बात बात में बहुत कॉमेडी रहथे, तेकर सेती आप मन देख सकते एकर भीड़। कैसे मजा आथे छोटू? बेंदरा चाब दिस। खोल दिस। वहाँ देखा था। तो संगवारी देख सकते हो आप मन ह, हमर शूट के ओकर ये होने वाला है। ये देख सकते हो, एमन का बने हे भैया? भिखारी। भिखारी। ये देख सकते हो, भिखारी बन के बैठे हे एकर कुछ लइका मन ह। एमन राजश्री मंगैया भिखारी ह बने हवे। तो भैया बहुत बहुत धन्यवाद, अपन कीमती समय मोला दिस। नहीं सर, बहुत बहुत धन्यवाद आप ला कि आप मन ह दुर्ग से आए हो अतना दूरिया और मतलब गांव में नहीं, फिर भी अतना दूरिया सफर करे हो एक्स्ट्रा, तेकर बहुत बहुत धन्यवाद। ये तो हमर मया पीरा खींचत लाथे आप मन ला, तो बिल्कुल आभारी रहूँ आप सबो झन के, और आपके तो ज़्यादा रहूँ। तो बिल्कुल बहुत बहुत धन्यवाद आप ला। बाकी आपके जवाब नहीं है। जवाब मतलब जवाबे नहीं है भैया, आपके जवाबे नहीं है, सही बतात हों, है ना छोटू? हाँ। तो मन का सवाले नहीं तो कौन जवाब दी? चल जवाब, सवाल बोलो रे, कुछ कुछ पूछो, चलो ले पूछो, देखे खत्म। कुछ बोलना है कोई ला? अच्छा, भैरा काका वाला एक आध ठन डायलॉग मारो न भैया। काय कहे बेटा? भैरा काका। तो ऐसी तैसी। हाँ। जैसे कि मैं ह शुरू में वीडियो बनाना चालू करे रहेंव, ठीक है। त बहुत झन टोकइया रहय, नहीं, बाहर में भी बहुत झन टोकइया रहय, का चुतिया टाइप से काम करत है, झिल्ली बीन अच्छा रही, ये वो, उकर मन बर कुछ बोलना चाहत हो आप? नहीं यार, वो उतना ज़्यादा तो नहीं बोलो, उतना ज़्यादा ज्ञानी नहीं हूँ, लेकिन ना, गांव का आदमी या फिर कोई भी आदमी जो काम करत हे, ओकर लगन रथे, तो बिल्कुल ओकर सपोर्ट करे करो। का पता वो आगे चल के का बन सकथे। और आप मन लगथे कि वो आदमी जो लाइन में काम करत हे, वो अच्छा है, तो बिल्कुल खींचातानी नहीं करना चाहिए। हाँ, गलत चीज़ करत हे, बिल्कुल टोका टाकी करो, लेकिन वीडियो लाइन बहुत अच्छा लाइन है। थोड़ा सा मेहनत लगथे, तो बिल्कुल सपोर्ट करे करो। वो चाहे घर के लइका हो, चाहे कोई भी रहे, अपन लइका जो भी कला या फिर कोई भी चीज़ में अगर सुचारू रूप से वो ओकर ऊपर लगन हावे, तो बिल्कुल सपोर्ट करो कर सब ला। धन्यवाद भैया। तो संगवारी हो, यही कड़ी में मैं आप मन ला ओमी भैया से भी मिला देता हूँ। साथ में ओमी भैया भी मौजूद हावे, ये देख सकते हो आप मन ओमी भैया। अब भैया सब बढ़िया? सब मजे मा। और ये आपके वीडियो शूट चलत है आज? हाँ। मजा आथे, बहुत मजा आथे। कुछ भी डिसाइडेड नहीं है अभी। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है भैया, बता दे, अभी छट्ठी वट्ठी नहीं होए है। और वो घर आपके हरे? हाँ, वो घर। तो संगवारी हो, वो देख सकते हो कार जो खड़े हवे, वो घर हरे, ओमी भैया के घर हरे। तो मैं घर ला आप मन ला देखाहूँ। और भैया, ये गांव कौन से हरे आपके, बता दो। गांव के नाम मलेवा अंचल मुढ़ी पानी। मुढ़ी पानी। ब्लॉक पड़थे चूड़ा, जिला गरियाबंद। हाँ, हाँ, ठीक। और मैडम भी ओ साइड मौजूद हवे, आप मन देख सकते हो। मैं मैडम से भी मिलात हूँ आप मन ला। तो हमर जो वीडियो शूटिंग चलत हवे एकरा, ओकर मेन एक्ट्रेस हमर साथ मौजूद है। आपके नाम? रोशनी वर्मा। रोशनी वर्मा। संगवारी हो। और रोशनी वर्मा जी के बहुत बहुत स्वागत है हमारे यूट्यूब चैनल में। और आप हरो कहाँ से? मैं हरों प्रॉपर चिचोला, तहसील पड़थे खैरागढ़, जिला राजनांदगांव। अच्छा, और भैया मन साथ कब से काम करत हो आप? ओमी सर के साथ तो अभी एक ही महीना हुआ है काम करते, और अमलेश भैया के साथ भी। तो आप यहाँ कब के पहुँचे हो? कल ही आई हूँ मैं। अच्छा, ठीक, ठीक। तो मजा आथे साथ में काम करे में? वैसे देख तो चुके हो, माहौल बहुत अच्छा लगिस। संगवारी हो, आज के वीडियो कैसे लगिस आप मन ला कमेंट सेक्शन में कमेंट करके बताहू, और अगर वीडियो अच्छा लगिस तो वीडियो लाइक करहू, हमर चैनल ला सब्सक्राइब करहू। मैं मिलता हूँ आप मन से यही तरह के दूसर वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।